सिवान का लइका है का पूरा यूपी बिहार हिलैला जिला सिवान का लइका हरदम रखेला लोड कोई के दुनाली जेकरा के चाही तो कहीं से उठा ली। अरे रंगदारे हरे हरदम रखेला लोड कोई के दुनाली जेकरा के चाही तो कहीं से उठा ली। कि पूरा एरिया में गोदर मचोइले बा हई जिला सिवान के लइका हो पूरा यूपी बिहार हिलैले बा। हई जिला सिवान के लइका हो पूरा यूपी बिहार हिलैले बा। म्यूजिक बाय आकाश राय। होवे रंगबाज नहीं केहुओ से डरेला पुलिस या विधायक लो से मीटिंग रोज करेला। होवे रंगबाज नहीं केहुओ से डरेला पुलिस या विधायक लो से मीटिंग रोज करेला। इ तो रुतबा गजब के धोइले बा हई जिला सिवान के लइका हो पूरा यूपी बिहार हिलैले बा। हई जिला सिवान के लइका हो पूरा यूपी बिहार हिलैले बा। जिला सिवान के लइका पूरा यूपी बिहार हिलैले चंदन सिंह आकाश जी से बड़ी जहिया पाला गाँव और गली गली हिलेला मोहल्ला। अरे बुझले चंदन सिंह आकाश जी से बड़ी जहिया पाला गाँव और गली गली हिलेला मोहल्ला। कि पूरा इंस्टा गूगल पर छइले बा हई जिला सिवान के लइका हो पूरा यूपी बिहार हिलैले बा। हई जिला सिवान के लइका हो पूरा यूपी बिहार हिलैले बा। उमा स्टूडियो केसरी बाजार।